आवा बैठा यार, काय काय लाहा बतावा। अरे अपन के लिए चिरहा फटहा वाला जींस बताओ रे भाई। अउ मोर बर सीके वाला डबल कलर के कपड़ा। हाँ हाँ भाई, बिल्कुल मिल जाही। ये अच्छू, एती आ तो, ये काका अउ संजू बाबा ला कपड़ा बता। दाई वो, चल ना वो, हमर बर नवा कपड़ा लेबे, कतका दिन होगे वहीच ला पहिनत हन। मामा मन के शादी होगे तभो नी ले नया कपड़ा, इच ला पहिनत हन। चल ना वो, आज लेबे हई। अगले साल ले लेबे रे, ए साल मत ले। निपोर दुकान वाला मन ह अब्बड़ महंगा महंगा लगात हे। कटगी के कान्हा वस्त्रालय जाबो वो, उहाँ ला सस्ता लगात हे। उहाँ ला मस्त बढ़िया बढ़िया नवा डिजाइन के कपड़ा आथे। हई वो, चल ना उहें ला जाबो। ओ बस स्टैंड जगह के दुकान ला कहत हस का रे? सत्यम होटल हे ती जगह के ला? हाँ हाँ, वहीच ला कहत हंव, पुलिया जगह हे तीला। हाँ, सुने तो रहें दाई, बने सस्ता लगाथे कके। चल त चलबो आज कान्हा वस्त्रालय, तोर बर कपड़ा लेहे। ये संगवारी हो, हॉस्पिटल हो चाहे विद्यालय, सबसे सस्ता अउ अच्छा कान्हा वस्त्रालय। आज आवा चाहे काल, मिलही सस्ता म ब्रांडेड माल। नइ बोलन हमन कभू झूठ, मिलही आप मन ला कम रेट म कपड़ा मजबूत। त जल्दी पहुंचा कान्हा वस्त्रालय, मेन रोड कटगी। बैठा हो दाई, काय लिहा? मोर बेटी बर बढ़िया नया नया डिजाइन के कपड़ा दिखा दे तो गा। हाँ हाँ, बिल्कुल बड़का दाई। देखो नोनी, ये कपड़ा कइसे हे? दद्दा, ओ my God, कतका मस्त हे कपड़ा हा। इच ला लहां मैं हा। रुक, मैं हा अउ तोला बतात हंव नोनी, बढ़िया बढ़िया ब्रांडेड पीस। ए मन ला देखो। ये सब कपड़ा बने हे गा। अम्मा ओ, तीनों कपड़ा मोला अच्छा लागत हे, तीनों लेबो वो हई। ये तीनों ला लेहे के पुरती के पैसा धर के नहीं आए हे बेटी। अरे पूरा सस्ता हे वो, तैं लाए ततका पैसा म पुर जाही। अरे ले जाओ ना वो तीनों कपड़ा ला, ज्यादा महंगा नो हे, पूरा सस्ता म चलथे हमर दुकान ह। अरे उसने त मोर लइक एको ठा बढ़िया मस्त साड़ी दिखावा भाई। अरे तुमन के लइक तो मस्त मस्त साड़ी आए हो अभी, रुक दिखात हंव तोर लइक साड़ी। ये दे देखो, मस्त मस्त साड़ी आए हवय। देख छांट, कोन ला लेबे ता। दिखे बर तो सब बने दिखत हे, लेकिन दे हरा कलर ला लहां। एमा के हरा साड़ी अउ नोनी के तीनों कपड़ा ला पैक कर दे। हाँ हाँ, जावा काउंटर मा, तुमन के कपड़ा पैक कर देही अउ बिल बना के दे देही। आवा बैठा यार, काय काय लाहा बतावा। अरे अपन के लिए चिरहा फटहा वाला जींस बताओ रे भाई। अउ मोर बर सीके वाला डबल कलर के कपड़ा। हाँ हाँ भाई, बिल्कुल मिल जाही। ये अच्छू, एती आ तो, ये काका अउ संजू बाबा ला कपड़ा बता। ओ काका। संजू बाबा बर न्यू लेटेस्ट डिजाइन के चिरहा जींस अउ करिया काका बर ना सीके के टी शर्ट दिखा दे। हाँ, रुक जा, दिखात हंव। हाँ, हाँ रे बाप, जल्दी दिखाओ। ए दे देख, तोर बर चिरहा वाला जींस। अरे एक नंबर भाई, एक नंबर हे रे बाप, एकदम लेटेस्ट टाइप के डिजाइन हे रे मामू। अउ मोरो बर दिखा ना यार, सीके के टी शर्ट। ए दे देख काका, तोरो बर सीके के टी शर्ट। दा, एक नंबर हे यार। रुक जा, लहा के देखत हंव, कइसे दिखत हवय ता। हाँ हाँ, बिल्कुल देख पहिन के। कइसे दिखत हे बतावा ना यार। दा, एक नंबर सूट करत काका तोर मा। तेरे पीछे तो लड़कियों का लाइन लग जाएगा रे बाप। सही मा का यार? हाव हाव, एक नंबर दिखत काका तोर मा। उसने तो चल जल्दी पैक कर दे। पूरे गांव में तुम्हारी दुकान का ही चर्चा चल रहा है रे बाप। महंगा तो नहीं लगाओगे रे भाई? अरे संजू बाबा, तैं रेट के नाम मा एकदम बिंदास रही। अपन लोग की दुकान में एकदम ब्रांडेड माल मिलता रे बाप, वो भी सस्ता दाम में। अरे बच्चू, तू तो अपना ही स्टाइल मार दिया रे बाप। अरे संजू बाबा, हमर दुकान में ना सामान एक नंबर सस्ता मिलथे। रेट के टेंशन मत ले, पूरा डिस्काउंट के साथ मिलथे इहाँ ला कपड़ा हा। एक बार बिसाओ और बार बार आओ, श्री कान्हा वस्त्रालय। ए, त संगवारी हो, जय जोहार, राम राम। हमर ये वीडियो ह नॉर्मल रहिस हे, एमा हमन कॉमेडी नहीं कर पाएन। फिर भी अगर आप लोग को वीडियो पसंद आया होगा तो रे भाई, वीडियो को लाइक कर दो रे मामू। अउ अगर चैनल में नया होहा, त सब्सक्राइब घलो कर दहा।